स्वामी जी। आहे साता के नमो ये आये बेटा हमारा मारन के लई। हे दुनिया संसार में के माइयो। आगे आइए। आगे आज के नाम गई। आगे मांसा छुझा अभी यही। आगे पहाड़ ना नगर में तेरे आइयो। आगे माइयो। आगे आगे भोजन बनई हई। हे के काटा ना ना मैं के आइयो। हाँ हरनिया। बाबा का बैसाख अधूर मांस के रेडी भागले हरनिया। अब बाबा का भोजन करा दियो। बैसाख स्वामी। बाबा। हाँ हरि सेवक। अब अपने दोनों मूर्ति भोजन के लिए तैयार भाजिए गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करबो। अपने आश्रय ग्रहण करियो बाबा। ठीक छै, जल्दी करबो। प्रियांशु। बाबा। हाँ। अपने दोनों मूर्ति के विजय भेले बाबा। अपने बाबा जाकर भोजन ग्रहण करियो। ठीक छै, जल्दी करबो। हे हो लन भोजन गुरुजी काली हो हरिया तेरा हो दुआ। आगे हाँ हरि सेवक। अब हरिदास के दरवाजा पर अपने भोजन क्या लियो सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिख लिया। महाराज ऐ संसार में ऐ डोम के यहाँ के भोजन करते, कौन संत आपके भोजन करते सरकार? अपने कहे छे 5 मूर्ति के भोजन से। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। भक्ति में जात पात न बेरल जाय छै। महाराज अपने संत कहे छे कि भक्ति में कोई जाति पाति नहीं है ये सरकार, लेकिन कौन संत है छे जे डोम के यहाँ आपके भोजन करते सरकार? हम कौन संत के निमंत्रण देवे सरकार की चलियो हमरा कर भोजन करे ले। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। 2 मूर्ति हम, 3 मूर्ति तू, 5 मूर्ति। सरकार अपना 2 मूर्ति, 2 मूर्ति हम छे सरकार। महाराज हरि सेवक। सरकार बेटा खेले ले चल गए सरकार, अपना चारों मूर्ति भोजन क्या लेबे बाबा, बेटा आते बाद में भोजन क्या लेते गुरुदेव। ए हरि सेवक, जब तक 5 मूर्ति न भोजन करके हम भोजन न करब, हम जा रहल छी। सरकार बाबा बनल भोजन तो बाबा क्रूर नहीं हो दियो बाबा, अपने निर्मल छे, अपने सरल छे बाबा। हरि जे सेवक। जे आदेश कर लिए हरिदास सब चीज में खड़ा छे महाराज। हरि सेवक। भोजन तो अपने जा रहा है बाबा, अपने बैसो बाबा। 5 मूर्ति चाहिए, 5 मूर्ति बाबा बैसो अपने बाबा। महाराज हाँ अपने जो हमरा तीनों प्राणी के कहे छे भोजन करे ले सरकार, अपने संत छिए, देखे में संत छिए, अपने विप्र छिए, केना के अपने संग साथ हम बैठ के हम भोजन करू, हम धर्म जाति डोम छे सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। ध्यान में जात पात में बेरल जाय छै। 5 मूर्ति संत होना चाहिए, चाहे कहबो गरीब जात के नहीं, लेकिन 5 मूर्ति संत होना चाहिए। महाराज अगर पटना नगर के 12 बरन देखते कते कहीं हरिदास पागल ते नहीं भागले कि संत के साथ में बैठ के भोजन करैये। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम जात के ब्राह्मण तोरा तुम भोजन करे छे, हमरा साथ में न करबो। ठीक छे महाराज, अपने के जे आदेश हेतै हरिदास करे ले तैयार छे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। हरिनिया बाबा कहिए 5 जगह भोजन लगैबो तो भोजन करबाओ, नहीं तो हरिदास तोरा दरवाजा तो भोजन नहीं करबाओ। स्वामी है। हाँ हरिनिया। बेटा तो ये दुनिया में नहीं छो स्वामी कत से 5 मूर्ति। हरिनिया बाबा के कहबे बाबा अपना चारों व्यक्ति भोजन क्या लियो, बेटा आते बाद में भोजन क्या लेते बाबा। हरिनिया फिर बाबा अपना दरवाजा से चल जे तो कहते हरिनिया काने किया छे। याद है स्वामी जी बेटा ने तू लड़ुआ गया भैया। बेटा ने तू बनवा गया भैया। अब शादी का पता ना होगा गरिया देख दे ला कहिए पटना ये पुराना। हरिणिया। बेटा के संसार में नहीं छै, केना बेटा के हिसाब हरिणिया, तू भोजन लगा दहो। अगर बाबा जे आदेश करते कर मुताबिक करबे। हरिणिया, तू 5 जगह भोजन लगा दहो, जल्दी से लगा दहो। रही रही याद या भैया बेटा दुलारा के आबैया ये स्वामी जी। जल्दी लगा दियो। ठीक छै महाराज, अपने जे आदेश कर लिए, 5 जगह भोजन लगा दे छी गुरुदेव। हरि सेवा। हाँ गुरुदेव। चला बैठ जा ध्यान पर। ठीक छै महाराज, चलू दोनों व्यक्ति बैसे ये भोजन पर। हे स्वामी, हाँ। केना जई बेटा के ओर से जनम देलिए, आए बेटा के मांस भोजन करबै सा। हिरण्या, अगर अपना हाथ से बेटा के वध करे ले जाने छे तो भोजन करे नहीं की है। अगर भोजन नहीं करबो तो सच चल जेतो। भोजन नहीं करते माँ बाप।